अभी ये है। अपने को क्या करना है इसको एक एक जूता सिंधी निवेदन विषय होता, होता विरोधात आणि आमच्या देवतेच्या विरोधात अपशब्द वापरल्याबद्दल आम्ही आमच्या सिंधी लोकांच्या भावना दुखावलेल्या आहेत त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जळगाव जिल्हाधिकारी आणि एस पी साहेबांना निवेदन दिले आहे अशा विकृत माणसाला सजा झाली पाहिजे त्यांना अटक झाली पाहिजे आणि त्याच्यावर योग्य कडकडीत कर म्हणजे त्याच्यावर कारवाई केली झाली पाहिजे आणि त्यांना अटक केलं पाहिजे ते अमित वघेल आहेत आणि छत्तीसगड मध्ये रायपूरचे आहेत ते त्यांनी संपूर्ण सिंधी समाजाच्या भावना त्यांनी आहात केलेल्या आहेत त्यांना कठोर मध्ये कठोर सजा व्हावी अशी आमच्या समाजातर्फे विनंती आहे मी नारायण मंगलानी जळगाव शहर पोलीस पंचायतचा सहसचिव आज काही दुकाने बंद ठेवले हो आज आमच्या समाजाने सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत या निवेदन निवेदन देण्यासाठी आम्ही सगळ्यांनी आमची दुकाने व्यवसाय बंद केलेले आहेत याच्यामध्ये अगदी लहान ते जे मोटे मोटे शॉप है लहन जो अग्दी फेरी वाले सुधा हमारा सहकार बंद पाल लेला है क्या बताएंगे सिंधी समाज आज रस्ते पे उतरा है दुकानें बंद रखी गई है क्या मांगे है क्या आज का जुलूस का कारण है छत्तीसगढ़ में अमित बघेल ने जो शैतानी की है उसके लिए पूरे देश भर में सिंधी समाज में काफी आक्रोश है क्योंकि सिंधी सिंधी समाज का ही नहीं पूरे हिंदू धर्म का इष्ट देवता है हमारे भगवान झूलेलाल इस वजह से उनके ऊपर जो उसी टिप्पणी नहीं की है इसके लिए पूरे समाज में आज आक्रोश है देश भर में काफी जगह पर ये इस टाइप का आक्रोश हुआ है हम पूरे देश भर की ओर से जलगाँव समस्त सिंधी पूछ पंचायत सब प्रमुख मंडल सब व्यापारी एसोसिएशन की तरफ से हम ये डिमांड करते हैं कि उनके ऊपर सख्त में सख्त कड़ी में कड़ी कार्रवाई की जाए आगे भविष्य में का ताकि इस टाइप की कोई भी अप्रिय घटना ना हो और देश भर में जो आक्रोश पैदा हुआ है सिंधी समाज का तो सख्त से सख्त तुरंत उनके ऊपर कार्रवाई किए और सिंधी समाज को न्याय मिले और काफ़ी हद तक उन्हें ऐसी कार्रवाई की जाए जैसे भविष्य में इस टाइप कि कोई भी अनहोनी घटना न हो अमित बघेल मुद्दा है, है कहाँ से बिलोंग करते हो अन्य अमित बघेल छत्तीसगढ़ से किसी सानी, सानी पार्टी के अपने आप को वो नेता कहलाते हैं हिंदू धर्म में या भारतीय संस्कृति में कोई भी नेता इस टाइप की किसी समाज के लिए किसी देवता के लिए टिप्पणी करना उचित नहीं समझता है क्योंकि हमारे ये संविधान में ये बातें हैं कि हमें अपने समाज के लिए नहीं भारतवर्ष में अगर रहना है तो भारत के संविधान को चल, पालन करना है अभी आपकी अभी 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 मांगे क्या है हमारी मांगे ये है कि जलगांव हम यहाँ माननीय जिलाधिकारी का साहब को हमने निवेदन दिया है उनके माध्यम से सीएम साहब है केंद्रीय मंत्री अमित शाह है, है माननीय पंत प्रधान है इनके माध्यम से उनके ऊपर सख्त में सब कार्रवाई हो जाए और अभी हम यहाँ से जो मोर्चा लेके माननीय एसपी साहब के पास जा रहे हैं उनके ऊपर ताकि भविष्य में कोई भी इस टाइप का व्यक्ति किसी भी प्रकार की समाज के ऊपर करने के पहले हिम्मत किसी इस टाइप की भाषा वापरने की हिम्मत ना करे सिंधी समाज एक संयमी समाज है उसकी उग्रता का सभी ने ध्यान रखना चाहिए हम अपने व्यापार में खुश है लेकिन अगर इस टाइप का अगर कोई समाज पे आएगा तो समाज का आक्रोश इससे ज्यादा भविष्य में होएगा अच्छा अगर इस बार अभी आप निवेदन दे रहे हैं अभी मोर्चा निकला है, फिर भी अगर कार्रवाई नहीं होती तो अगला आपका क्या आ, कदम अगला है? निर्देश पूरे देश भर में आज जो पूरे देश भर में अलग अलग जगह पे जो बंद करके जो भी कार्रवाई सिंधी के हिसाब से जो मोर्चे निकल रहे अगले कार्रवाई पूरे देश भर में सिंधी समाज मिलके पूरा देश बंद करके हम उसके ऊपर कठोर कार्रवाई का आह्वान करेंगे आपका नाम रमेश मत्ता माझ्यातर्फे या ठिकाणी आंदोलन आयोजित करण्यात आलं होतं काय मागण्या होतं बघेल म्हणून छत्तीसगडचा एक नेत्यानं उन्मट भाषामध्ये आमच्या सिंधी समाजाबद्दल बोलला आणि आमच्या देवतेला देवताबद्दल पण सुद्धा बोलला आम्हाला आज आम्ही हिंदू संस्कृतीला जपूनच आमचे पूर्वज पाकिस्तानातून इथं आले फांडलीच्या वेळेस आम्ही आजपर्यंत सर्व देवी देवतांचं इथं आदर करतो त्या व्यक्तीने अशाबाबत बोलल्यामुळे आमच्या सिंधी समाजाला भावना दुखावल्या गेलेल्या असून त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी अशा उर्मट भाषा बोलणाऱ्या माणसावर आणि ज्यांनी देवी देवतांवर अपमानजनक शब्द वापरले त्याच्यावर त्वरित कारवाई करून त्याला अटक करावी हीच आमची प्रमुख मागणी आहे आणि आमची मागणी ही, ही। कायद्यानुसार सनदशीर मार्गाने शांततेच्या मार्गाने असून जर त्याला अटक करण्यात आली नाही तर आम्ही परत एक उग्र आंदोलन शिंदे समाजाच्या दर्व पूर्ण संपूर्ण भारतामध्ये आंदोलन करण्यात येईल आणि त्याला अटक करण्याकरता आम्ही शक्यतो जेवढं आंदोलन करतच राहू